ඕම් ගම් ගනපතයනමහ ඕම් ශ්‍රී සරස්පතියනම ඕම් ශ්‍රී මතාපිත්‍ර ගුරු දේවතා බියනමහ ඕම් ශ්‍රීපාදවල්ලබ රසිම්ම සරස්පති ශ්‍රී ගුරුදත්තාත්‍රයායනමහ විනායක අෂ්ටෝත්තර ශතනාමහ වලි ඕම් ගම් විනායකායනමහ ඕම් විග්න රාජායනමහ ඕම් ගෞරී පුත්‍රායනමහ ඕම් ගනේශ්වරායනමහ ओम स्कंधाग्रजाय नम ओम अव्यय नम ओम ऊताय नम ओम दक्षा नम ओम अचक्षा नम ओम द्विजप्रिया नम ओम अग्निगर्भच्छिदे नम इंद्रश्री इंद्रश्रीप्रधा नम ओं वाणीप्रधा नम ओम, ओम, ओम अव्यय नम ॐ सर्वसिद्धिप्रदाय नमः ॐ शर्वतनयाय नमः ॐ शर्वरीप्रियाय नमः ॐ सर्वात्मकाय नमः ॐ सृष्टिकर्ते नमः ॐ देवाय नमः ॐ अनेकार्चिताय नमः ॐ शिवाय नमः ॐ शुद्धाय नमः ॐ बुद्धिप्रियाय नमः ॐ शान्ताय नमः ॐ ब्रह्मचारिणे नमः ॐ गजाननाय नमः ॐ द्वैमात्रेयाय नमः ॐ गजस्तुत्याय नमः ॐ भक्तविघ्नविनाशाय नमः ॐ एकदन्ताय नमः ॐ चतुर्बाहवे नमः ॐ चतुराय नमः ॐ शक्तिसंयुथाय नमः ॐ लम्बोधराय नमः ॐ शूर्पकर्णाय नमः ॐ हरये नमः ॐ ब्रह्मविदुत्तमाय नमः ॐ कालाय नमः ॐ ग्रहपतये नमः ॐ कामिने नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः ॐ पाशाङ्कुशधराय नमः ॐ चण्डाय नमः ॐ गुणातीताय नमः ॐ निरञ्जनाय नमः ॐ अकल्मषाय नमः ॐ स्वयंसिद्धाय नमः ॐ सिद्धार्चितपधाम्बुजाय नमः ॐ बीजापुरपलासक्ताय नमः ॐ वरदाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ कृतिने नमः ॐ विद्वत्प्रियाय नमः ॐ वीतभयाय नमः ओम ओ ग ओं चक्रिनेम ओं नमः, ओम श्रीधाय नमः, ओम ओं नमः, ओम ओं नमः, ओम श्रीपतये नमः, ओम स्तुति स्तुतिहर्षिताय नमः, ओम कुलाद्रिभेत्रे नमः, ओम जटिलाय नमः ॐ कलिकल्मषनाशनाय नमः ॐ चन्द्रचूडामनये नमः ॐ कान्ताय नमः ॐ पापहारिणे नमः ॐ समाहिताय नमः ॐ आश्रिताय नमः ॐ श्रीकराय नमः ॐ सौम्याय नमः ॐ भक्तवाञ्चितदायकाय नमः ॐ शान्ताय नमः ॐ कैवल्यसुखदाय नमः ॐ सच्चिदानन्दविग्रहाय नमः ॐ ज्ञानिने नमः ॐ दयायुताय नमः ॐ दान्ताय नमः ॐ ब्रह्मद्वेषविवर्जिताय नमः ॐ प्रमत्तदैत्यभयदाय नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ विबुधेश्वराय नमः ॐ रमार्चिताय नमः ॐ विधये नमः ॐ नागराजयज्ञोपवीतवते नमः ॐ स्थूलकण्ठाय नमः ॐ त्रैकर्ते नमः ॐ सामघोषप्रियाय नमः ॐ परस्मै नमः ॐ स्थूलतुण्डाय नमः ॐ अग्रण्ये नमः ॐ धीराय नमः ॐ वागीशाय नमः ॐ सिद्धिदायकाय नमः ॐ धूर्वाभिर्वप्रियाय नमः ॐ अव्यक्तमूर्तये नमः ॐ अद्भुतमूर्तिमथे नमः ॐ शैलेन्द्रथनयोत्सङ्घाय नमः ॐ केलनोत्सुकमानसाय नमः ओं सारजित नम ओं मन्मद विग्रहाय नम ओं समस्त जगधारा नम ओं महयिने नम ओं समस्त जगदाधाराय नम ओं मूषकवाहनाय नम ओं हृष्ठा नम ओं तुष्टा नम ओं प्रसन्नात्मने नम ओम सर्वद्धिप्रधायय नमः ओम श्री विघ्नेश्वराय नमः ओम श्री अष्टोत्तर शत अष्टोत्तरशतूजा समर्पयामि ओम वक्रतुंड महाकाय समप्रभा निर्विघ्न कुरेवा सर्व्यु सर्वदा ॐ घं गणपतये नमः